साला तेरा सटका ले कैसे नहीं मानिस साला बेटा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अलकरहा गोठबात न्यूज चैनल में। और आप सब झन ल पता है कि अलकरहा गोठबात न्यूज चैनल बात हमेशा अलकरहा ही होथे। तैं कोन हस ओ निपोर ठक ठक ले आके खड़े हो, वीडियो बना दिखत नहीं। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? भागा है मेरा फ्रेंड। हेलो। हेलो। काय करत हस? काय करत हस? कुछु नहीं। कुछु नहीं। बाते बात लेत हस? बाते बात लेत हस? मैं कुकुर हूँ। वो तो मैं जानत हूँ। गजब बेइज्जती। संगवारी हो, आप मन ले एक ठा बात बताऊं, कुकुर के पूछी और सेल्फी लेते टाइम टूरी मन के थोथना कभू सीधा नहीं रहे। संगवारी हो, जिंदगी में ऐसे काम कभू मत करिहा कि बाप ला गुस्सा आ जाए। दाई ला गुस्सा आही, चलही, काबर के दाई ला गुस्सा आही त खाली गारी दिही, लेकिन जब बाप ला गुस्सा आही ना, ये तो बहुत कम है। लात घुसा, टेम्पा, लौठी बिड़गा, सबके नाम बता जाथे। बड़ जोर से मार दे। संगवारी हो, आज मैं बाल कटवाहा कहिके अपन बाप से मैं हाथ पांव जोड़ के रो रा के 40 रुपया मांगे रहे, लेकिन जब सैलून जाथों त पता चलथे कि बाल कटई के 50 रुपया हो गए। हमन तो गरीब आदमी अन साहब, हमन ला कोन मैसेज या कॉल करही? तेकरे बर कभू कभार एकदम खतरनाक वाला सैड स्टेटस चिपका देथन, ताकि कोई कम से कम पूछे तो, "का हो गे रे दऊ, काबर रोत हस?" अब हमन के का दुख ला बताई तुमन ला। यार, कल एक झन दोस्त के बराती में गए रहेन, ऐसे नागिन डांस करेन, ऐसे नागिन डांस करेन, ऐसे नागिन डांस करेन कि हमर दोस्त के बाप आके बोलिस, "अरे बेटा हो, शादी बर बियाह होन दिहा कि नागमणि लइच के जइहा?" फिर लास्ट में भाई डीजे वाला ल केहेन, "ले गा लास्ट गाना बजा, नींबू चाट ले।" अच्छा। फिर चार पांच ठन नींबू ला चाट चुटा के नशा ल उतारेन, ता घर आएन, त बेचारा मन शादी कर भी है। हमन सेटिंग वाला मन के दुख तुमन का समझिया साहब, 1.5 जीबी में के 1 जीबी डेटा तो वीडियो कॉल में खतम हो जाथे। साले हंसता बे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये बेचारा एकदम आराम से सुतत हे। लाइक करो। तो संगवारी हो, आज मैं एक झन टूरी ला प्रपोज करें त बोलिस कि तोर थोथना साले कुकुर जैसे दिखथे, तोरे सेटिंग होय रे। तो मैं एकर साथ अपन थोथना ला मिलाए आए हूँ। अरे सही कहात रहिस का? कमेंट करके बता यार, सही कहात रहिस, कैसे कहात रहिस? संगवारी हो, मकर संक्रांति के लिए बड़ा मुश्किल से एक ठा देसी कुकरा खोज के लाए रहे, 400 रुपया किलो में। उहू ले सारा बनबिलवा लग गे। अउ का रोत हस साला, देखे करो, देखना ना है नहीं। जा खोज के लान बे अब। हट, तोला नहीं कहा तो मैं। यार, काली मैं अपन ममा गांव जात रहे हूँ, त रोड में देखे कि एक झन टूरी ऐसे ऐसे करत रहे, एक झन ऐसे मोबाइल ला धरे रहे, त पूछ पारे हूँ, "ये काय करत हव नोनी मन?" त पता है का कथे, "हमन काही करेन रे, तोला का करे बर हे रोगहा?" संगवारी, कई झन ऐसे आदमी रथे ना कि गरम गरम समोसा निकलथे त खाए बर पाबच नहीं, सोच दे तुरंत खाते खात खाते खा लेथे और थोथना ल जर जाथे। ओसने मोर संगवारी मन। संगवारी हो, जे दिन भी मैं अपन घर वाला मन से गुस्सा होके मैं आज भात वात नहीं खाऊं कहिके निकल जाथों ना, वही दिन हमर घर के मन कुकरी साग रांध देथे। नाइंसाफी। एदे झोर बोहा गे। संगवारी हो, रात सिरिफ 20 के 3 हो गइस ना। अब ओ दिन दूर नहीं, जब फिर से 15-20 रुपया के एक हो जाही। ओ मन के दुख ल तो कोई समझो यार। चिंटू भाई, तोला नंदू गारी देत रहिस। ते मोला गारी देत रहे बे? हव, गारी देत रहेन, का करबे बे? दे तोर मन मोबाइल, अनफॉलो करों एला। हाँ भाई, कैसी लगी? यार, मैं कोई भी टुरी ला प्रपोज करथों ना, सब के सब गालिये दे के निकल जाथे, लेकिन तब भी मैं चुप रथों। पता है काबर? हमर डोकरा बाबा मन कहे रहिसे, चुप ले सुख निये बेटा। डोकरा के दुख म डोकरी दाई दुबराई गे हे। अरे भाई, का हो गे? अरे यार, भारी टेंशन में हूँ यार। काबर? अरे यार, पता नहीं मोर सेटिंग ला कोन बता दिस कि मोर पहले भी कोई सेटिंग रहिस। अबे, पहले भी कोई सेटिंग रहिस, ये बात अपन सेटिंग से छुपाना उतना ही मुश्किल काम है, जतना दारू पी के आए के बाद अपन डौकी से झूठ बोलना। नहीं डार्लिंग, आज दारू पी के नहीं आया, मैं नहीं आया। समझा? मोर मया जियन नहीं देवय वो, मोर घर के गोसैनिन शक करथे। व्हाट्सएप में स्टेटस डाले कोई शौक नहीं है साहब, लेकिन का करिए, सब कोई साले मन धड़ाधड़ स्टेटस डाला जाथे, जी में नहीं सहाय। नवरान कहूँ घुमातेन, रंग रंग के पोज म फोटो खिंचातेन। अरे दऊ, कतना पैसा धरे हस? हमन तो गरीब आदमी हन साहब, कहाँ रुपया पैसा पाबो? टूरी किही, हव दू चार पैसा धरे हो किही, तो चल देबो घूमे। अरे भाई, हमू तो एक गरीब आदमी हो यार, हमू लेग जाए ना। जय जोहार संगवारी हो, ये मैं हूँ, ये और ये बिलवी के डौका है। लाइक करो, फॉलो करो। पुष्पा, मैं तोर डौका हूँ पुष्पा। पुष्पा, मैं तोर सेटिंग रहेन, जानत हस ना पुष्पा? पुष्पा, मैं तोर सौतन पुष्पा। सामने, अरे सामने, आजा सामने। संगवारी हो, पुष्पा मूवी देखे के बाद ओ टुरा मन भी पुष्पा, पुष्पा राज यवा तिखेरला करत हे। जेन टुरा मन के मोर अतका तको दाढ़ी नहीं। संगी मोला मया होगे, मया होगे ना रे। देख नोनी, मया हो गिस त हो गिस, हमन ला का निपोर बर बतात हस? ए, धरत मोला। अभी धर नहीं मनते कर रे। ले, ले, ककर बजा, कल डाल। चल, चल। हाँ भाई, कैसी लगी? जा पहिली तैं मोरे ददा ला मना। अरे, त बता दे रे बे तब तो कि सादा के पीथे कि एमडी के है कि लाल के। संगवारी हो, जब भी मोर बाप के कॉल आथे ना, मैं 15-20 सेकंड बाद ही उठत हूँ, ताकि मोर बाप ले लगे कि मोबाइल एकर हाथ में नहीं रिहिस। संगवारी हो, खोल डांड़ में कुकुर हागे वागे रथे ना, त डोकरा ढाकरा मन का कहत रथे पता है? फेंक दे रे दऊ, फेंक दे, पुण्य मिलथे पुण्य। अगर ऐसे पुण्य मिलथिस, तबे 10 ठी पोस के राखथिस, उसमें 20 ठी पोस के राखथिस। ये रॉन्ग नंबर है। कैसे भाई, तैं गार्डन में अकेला घूमत हस? का करबे भाई, मोर सब सहेली मन अपन बॉयफ्रेंड मन के साथ घूमत हे। संगवारी हो, ऐसे गार्डन में आके मोला सिर्फ एक ठो बात के अफसोस होथे, काश हमरो भी कोई सेटिंग रहती। संगवारी हो, डौकी ऐसे चाहिए, जेला भले पिज्जा बर्गर बनाना आए या मत आए, लेकिन चीला रोटी बनाना आना चाहिए। पातर पातर चीला रोटी, पातर पातर चीला रोटी। हाँ baby, I love you too. हाँ, अभी I love you to कहत हस, बाद में ओला गारी देबे। संगवारी हो, नया साल के दिन मतवार मन दारू पीही अउ सादा सरवदा मन का करही मोला नहीं पता। काबर कि मैं नहीं। पीहूं दारू पीहूं, मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आत ले दारू पीहूं, मैं तो दारू पीहूं जी, आज खुश। संगवारी हो, मैं मतवार हूँ, ये सब झन ला पता है। तेकरे सेती कोई मोला नया साल में अपन साथ पिकनिक लेके नहीं जात हे। ओ भाई, कैसे हस? करिया। अउ का मोर कान ला खोजात हस गा निपोर, करिया त हंव गा।